वाह बहुत सुंदर गारदा कब से सुना तनी मजा आ गई सुने आओ आओ ने हम भक्ति ना गाई चलो है समय कम मिलल बा बहुत सारा कलाकार बने अभी गारदा हुई खेसारी भैया के आगमन हुई तो एक जनी आओ राजा हो हाँ तू आओ हाँ तू ही आओ प्रतिमा चल थोड़ा इसका लेवल उठा दीजिए। प्रणाम बा हमरो तरफ से प्रणाम बा हमरो तरफ से हेलो बैठा दी हल जाओ हमो गोड़ छुके गोड़ लागत नहीं सर हेलो हेलो बड़ी सुंदर लागत रही सोना अच्छा इनकर सोना नाम हो ई प्रतिमा बड़ी अतु के बड़ू अच्छा हाँ ई पायल बड़ी भोर पड़ जाला है ना वो तार करिया ड्रेस देख के बहुत सुंदर है और अंकुश भैया के बहुत अच्छा सो भैया मजा आइल सुन के अभी अंकुश भैया के साथ एगो बहुत अच्छा हमार गाना ट्रेंड गइल रहल हिट रहल आप सब सुन ले हो कब कि सुतब ना दही में हरज होला अरे हरज होला कि मम्मी बने में दर्द होला कि करिया ड्रेस पहनलू आ करिए बदलवा तोहार इनका पर शूट करता बढ़िया सुना तनी मजिया तनी हाल लगा के बताई कि हां सुनाता ओ कि करिया ड्रेस पहनलू आ है करिए बदलवा तोहार हां ए जान हो बड़ी अच्छा लगता है बड़ी सुंदर अभी बहुत सारा गाना अभी खेसारी भैया के साथ आइल बा कि खाना पीना ना अब बनौले बाड़ू अब रही से मुंह लटकौले बाड़ू कि खाना पीना ना अब बनौले बाड़ू और भोरही से मुंह लटकौले बाड़ू कि काहे बेचैनी में अरे बाड़ू करे जा अरे देखल न जाला कि काहे बेचैनी में हर बाड़ू करे जा आ देखल न जाला तीन आली बड़ी सुंदर लगी कि देखल न जाला खेसारी भैया के लाइन रहे और बड़ भैया हमारे हृदय भैया बैठल बन खेसारी भैया के बड़ भैया देखी रहे हमारे गर्जीवन मुरली सोनी जी अंकुश राजा जी और राजन भैया के टीम बा हमनी के सब आदमी लागल बजल बानी सोनी के ठीक बा अमित बाबा जी बानी सब कोई हमारे बहुत अच्छे राइटर हमारे पंकज बसुधरी जी विकी तिवारी बाबा जी सब कोई गर्जीवन बा कि देखल न जाला मैं बड़ भैया के सारी भैया के लाइन बा कि दिहला सॉरी ये मेरा लाइन है कि दिहला दरदिया सैया दोनों तरफ आ रगड़ी ले लेके बड़ा ओहो रगड़ी ले लेके बड़ा दिहला दरदिया सैया दोनों तरफ रगड़ी ले बनौले बाड़ू भोरही से मुंह लटकौले बाड़ू खाना
दिया सैया दोनों तरफ रबड़ी ले लेके तोरा रबड़ी ले लेके तोरा भैया के चलते रहे कि मान पर छोड़ दे कई